हेलो सोना। गुड मॉर्निंग बाबू। गुड मॉर्निंग मेरे बच्चा, गुड मॉर्निंग। मेरा बाबू क्या कर रहा है? कुछ नहीं, बस मैं तोला याद करत रहे हूँ। बड़ प्यार करत हो ना। हाँ, सच्ची में मेरे को याद कर रही थी। ओ ले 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 ले, मेरे बच्चा, याद करते करते ना तू थक गई होगी। कुछ खाए कि नहीं? खाए के का कहत हस ते? भुला गेस ना ते, अइसने चोर हस ते, सब चीज ला भुला जाथे। आज का हरे ते नहीं जानत हस ते? अरे मैं कैसे भुला जाऊँ, मैं जान डरे हूँ। हैप्पी बर्थडे जानू। चुप। हैप्पी बर्थडे कहाथे, दिमाग खराब करके रखे हे। तोला अइसने चोर हस ते, मोर से प्यार नहीं करे, तोला तो मोर बर्थडे भी पता नहीं है। हाँ, जान डरे, जान डरे। आज हमन पहली बार मिले रहे हैं, है ना? तो थोथना हरे आज। आज हरे करवा चौथ, त मैं ना तोर बर उपास आवो भैया। लेकिन उपास ला तो, करवा चौथ के उपास ला तो शादीशुदा मन रथे का? ते एकदम निच्चट भोकवा हस। अब के जमाना बदल गे हे, अब टूरी मन ह ना अपन सेटिंग मन बर उपास रथे त करवा चौथ के। अउ रात के आबे ते, मैं उपास रहूं तोर बर, सिर्फ अउ सिर्फ तोर बर। ते रात के आबे अउ मोर व्रत ला तोड़बे, ठीक है? हाँ, वो सब तो ठीक है, लेकिन दिन भर मम्मी उम्मी मन पूछही कि काबर खाना नहीं खाथस, त कैसे करबे, ले बता। हत रे बइहा, ते ओकर टेंशन मत ले ना, मैं माँ ला मैं संभाल लूँ, नहीं लागे। कई ठा बहाना बना दूँ, तोर सन प्यार करथे त अतना नहीं करूँ, नहीं परवा के तरके। 5 minutes later. अई, मोर रानी बेटी का करत हे या, बिहाने ले उठ के चाय में काहे माछी गिरे असन लागत हे? हम बने हैं। एक बेटी चाय पी ले। नहीं माँ, नहीं, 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 अभी नहीं पियो, मोला अच्छा नहीं लागत हे। वाह रे, बइरी के तर के टूरी, आनक दिन तो बिहान लक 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 चाय बर मर जात, आज का हो गे? नहीं वो कुछ नहीं होय, बस अइसने आज चाय पिए नहीं भात हे, तेकरे बर बोलत रहे। नहीं, नहीं, करत ते हता, ये राख देथों चाय ला, मैं पी देथों। ले बैठे रह बेटे, मैं आत हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हेलो, अरे कुछ नहीं, वो मम्मी है ना, आगे रहिसे चाय पी के हाथ रहिस, मोला बहाना वहाना मार के भगा देंव। अब मोला उपास रहे बर हवे तोर बर, त कैसे करूँ, ती बता ना। हाँ, ठीक है, ठीक है। टन टन, मोर सुंदरी बेटी, मोर कुंदरी बेटी, बेटी मैं तोर बर देख तो का लाने हूँ। तोर फेवरेट चीला अउ पताल के झोझो। ए बेटी खा दे रे, मैं तोला ना तोर अपन हाथ से खवाऊं बेटी, ए दे ले। आ कर दे, आ कर दे, आ कर। नहीं, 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 नहीं। मोर ना पेट पिरात हे, अब्बड़ पेट पिरात हे, मैं नहीं खाऊं, नहीं खाऊं। दे खा दे बेटी, तहन अच्छा लागी पेट, ले, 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 आ कर, आ कर। नहीं, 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 नहीं माँ, मैं नहीं खाऊं, नहीं खाऊं, नहीं खाऊं, पेट पिरात हे। ए दा, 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 हाय, हाय, ए दा, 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 जात हे। वाह रे नौटंकी, आज का हो गे? कथों तोला आनक दिन तो खाओ, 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 लुसु, लुसु सन खाए बर मर जास भैंसी छेरी असन। लकर, लकर। नहीं खाते, का करबो दई, हम खाबो। हाँ, हाँ, ले, ले ना, ते खा ना मामा। अबे बे, लेकिन मोला कुछ गड़बड़ लागत हे, पेट पिरात हे, तो बिल्कुल नहीं दिखत हस भाई तेहा। ए दादा, ए दादा, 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 अब्बड़ पिरात हे, मैं किससे करूं? अब्बड़ ज्यादा बढ़ गया, अब्बड़, अब्बड़ ज्यादा, दादा, दादा। मैं कुछ खा नहीं सकूं, मैं कैसे करूं? कोनो हो काका, मोर लइका के पेट पिरात हे। ए दादा। ए दे, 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 ये जात हे, जात हे, कहीं खुसर गे असन लागत, ढाल बिकल लागत हे। ए दे, एका देख ना गए थी, मोर लइका के पेट अब्बड़ पिरात हे का। चुप, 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 एक कन चुप, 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 चुप। पोंगा बाजत हे का हो, ओकर कोई तनी? ये मोर लइका पेट पीरा म ढाल बिकल होथे, पोंगा असन का, मोर लइका तो चिल्लात हे, पोंगा लागत नहीं परवा, तो देख दे मोर लइका पेट पिरात हे। का, का खात हे? पेट पिरात हे, पेट। अच्छा, अच्छा। कैसे नोनी, कहीं खुशखबरी हे का? पेट पिरात हे कि कहात हे ना, त पेट पीरा के ना मैं रामबाण इलाज जानथों, बता कहो तो बता दूं भाई। हाँ, बता ना का हरे ते। हाँ, हाँ। हमर पुराना जमाना में नहीं, नहीं, पेट पिराए ना त आगी ल उठी माकन, एकर पेट ला आगी ल उठी माक दे, कहाँ पीरा, पीरा कहाँ जाथे त कुछ नहीं जानबे। हाँ, सही में ना, पक्का का? हाँ, त नहीं माँ, उतना भी नहीं पिरात हे वो। चुप रह, नहीं बोली ना, तो ढाल बिकल होत हस, कहीं उपाय, उपाय करे लागथे वो छत्तीसगढ़ में जानत हस तो। तो चुपचाप बैठे रह, मैं आगी लानत, बैठ के एक तनाक देबे। ए, मम्मी, नहीं, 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 नहीं। इसे नोनी पिरात हे, अभी आनंद आगी तनाकबो है। हेलो, अरे देख ना, तोर उपास के चक्कर में मोला डोकरा आए ते वांका ते पेट में लब्बे, कैसे करूं? लेकिन मैं तोर पर रहूंच किसनो करते अब। सब सहि लूं मैं, आज उपास रहे बिना नहीं छोड़ूं। लेकिन इसने कैसे अचानक पेट पिरात हे गा? ए दे गा, आंख दे गा। अभी थोड़ा सा दर्द कम हो गया, चुप बे, ध्यान देना है। चुपचाप ककवाते हैं। पेट ला देखा बेटी तू। हाँ। हाँ, ये दे हो गया पेट पीरा, कहाँ जाही पता नहीं चले, ठीक है? हाँ। बेटी, अब बने लागिस ना? हाँ, ठीक लागत हे अभी एक कनी, हाय। ए भगवान, ये दे बेटी, रोटी ल खा दे, तान बने लागे एक कन, तान दवाई ल खा दे। ए मोर माँ ह न मोला खवाच के, हमारे मोर करवा चौथ के उपास छूट जाही, फिर नाटक करना परेशान लागत हे। पिराथे, फिर एक काम ज्यादा फिर फिर पिराथे। काम नहीं करी तो देखना का फिर पिराथे। का कथस तू, कहीं करो तुमन, ले मैं जात हूँ, एक कन दे तनी। ए, सुन ना का, एक कन जात हस ते डॉक्टर ला भेज देबे का, एक कन ये दे। शक्कर, शक्कर ला का करबे गा, पेट वेट पिराथे, चाह पिए मरत रहत तुमन। अरे शक्कर नहीं गा, डॉक्टर ला, डॉक्टर नहीं परवा। डॉक्टर? हाँ, ले चल, ठीक है, मैं भेज देता हूँ। डॉक्टर निकलवा दे का। हाँ, ले, ठीक है, ठीक है। एक कन बेटी बस दम धर रे, डॉक्टर आथे ते। ए, भगवान, कैसे करवा, अचानक भयानक कैसे हो गई इसने? कुछ नहीं बेटी, कुछ नहीं होय तोला रे। हाँ। हाँ, कोन ला कैसे लागत हे? ये देखा मोर लइका ला देख ना डॉक्टर साहब, अब्बड़ पेट पिरात हे कथे गा, देख ना। अच्छा, अच्छा, नोनी ला? हाँ। ए, टेंशन मत ले, मैं आंगा झोला छाप डॉक्टर, कोई टेंशन के नहीं, मैं चेक कर देत हूँ, गुते तिया। Oh my God, so sad news. अब का बताऊं मैं, एकर पूरा ना एक किडनी में इन्फेक्शन हो गए हे भगवान। अब ना किडनी नहीं निकालबे तो लइका नहीं बाँचे। मैं साफ साफ पहले बता देता, किडनी निकालबे तब लइका बाँचे, ते कुछ करस ते बता, अब मैं का करूँ? नहीं, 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 मोर किडनी अच्छा है दादा, मैं जाना तो मोर कुछ नहीं हुआ, ये ठगा तो डॉक्टर के तरके, ते कैसे कथस गा? डॉक्टर तें हरस कि मैं जानूँ तो कौन जानू? नहीं माँ, मैं बने हूँ, कहाँ से बस एक कन पेट पिरात हो, किडनी और पेट से का संबंध हो, कैसे डॉक्टर लाता रहते? चुप, डॉक्टर ले ज्यादा ते जानदार में कदे पूरी कदर मोर लइका के जान चाहिए, इसने तो कभी सूजी उजी लगाए के डर में। नहीं डॉक्टर, ते निकाल, निकाल, जला निकाल, ना निकाल, लेकिन मोर लइका ला बचा भाई। ए दे तोर लइका के एक ठो किडनी निकाल दे हूँ मैं, हाँ। अब लइका एकदम मस्त हवे, पूछ ले भाई के, हाँ। बेटी, अब कैसे लागत, ठीक लगिस ना? हाँ, अब ठीक लागत पहली ले। हाँ, पूछ कर ठीक लागी। हाँ, ठीक है, ठीक है, एकदम ठीक हूँ माँ मैं। धन्यवाद डॉक्टर, बहुत बहुत धन्यवाद। मैं चला थोड़ा पैसा वैसा दे दे छोटा का हाथ रे हम। चले पैसा कौड़ी ला, बनी के पैसा दी तान दे दूँ तोला। हाँ, ले बन यार, हाँ, हाँ। कबू दे भाई, मैं किडनी निकल गई हाल। ले ठीक है, जात हूँ। और सुन ना, एला ना कुछ खवा पिया दे, लइका ला एकन बने लागे दवाई पानी बा, है ना? हाँ। नहीं, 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 मैं कुछ नहीं खाऊँ आज दिन भर। कैसे बताता डॉक्टर, टाँका खुल जाए ना, किडनी निकाले हंसते हैं। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, काली खवा दे, बोल, काली खवा दे भाई, ले, कोई बात नहीं, ले चला था। बेटी, एक कन आराम कर, मैं तोर बाबू ल बला के लाना तो तीन। हेलो बाबू, देख मैं तोर ले कितना मया करता हूँ, तोर बर ना मैं पेट पीरा बहाना ताले में डॉक्टर आके मोर किडनी निकाल के चल दी, दिमाग खराब। देखे अब तो विश्वास है ना, कितना प्यार करते तेरे ले, बाबू, अब ना कोई नहीं रोक सके, कोई दुनिया की ताकत नहीं रोक सके। आज मोला उपास रहे बर, अब मोर कुछ, कोई कुछ नहीं कर सके, ठीक है? का होगे डॉक्टर, काय कहत रहे कि अब्बड़ जरूरी सामान छूट गे कहत रहे? तू नहीं भुला हो, मोर जरूरी सामान है, मोर मोबाइल ना ओकर पेट में भुला गे, टाँका मार के जेब ले गिर गे, तो तेला निकाले बर ना ओकर पेट ला फेर खोले लागे, एक नहीं कहत रहे हो, कुछ नहीं होने। तो तू ही मैं जानू भाई कैसे कैसे, अरे तो निकालना है तो निकाल ले भाई। ठीक है, आना नेतिया। अच्छा। हाँस दिसे माटी के दीपा मा, ही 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 हाँस दिसे।